दिन में तोला, हे नी? हाँ। सर्प ह डस दिही तक्षक नांग, नानमुन बात हे। अउ ओला 7 दिन के समय मिलिस, हमन ला ओतको समय नहीं हे, कब का हो जही तेकर कोई ठिकाना नहीं, हे नी? हाँ, बोलइया के ठिकाना नहीं हे, सुनइया के का ठिकाना हे। 7 दिन बर ओला परीक्षित ला रिहिस हे, सातवां दिन, आज से सातवां दिन तक्षक नांग आप ला डस दिही, सिंगी ऋषि के सराप हे। लेकिन हमन ला उसने निश्चित करे का भगवान ह, आज रविवार हे त अगले रविवार के मरबे कहिके। कोनो सर्टिफिकेट धरे हन, न कोनो श्राप नहीं मिले हमन ला। कब मरबो तेकर कोई गारंटी नहीं। एक घड़ी या दो घड़ी अपने आदो की याद, तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। एकर सेती सत्कर्म ल ना हमेशा जब कभी समय मिले, वो भगवान के भजन में, मंदिर में, तीर्थ यात्रा में ये समय ल निकाल लेना चाहिए भगवान के कथा बर। कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे मौसम बदलत हे, ठंडा ठंडा आज पानी गिरत हे, काली शुरू करे, अउ कोन जनी काली राम जनम हे, काली कइसे करही? हे नी, सब देवता मन उमड़ हो गे न जी, कि भगवान के फेर से पदार्पण होही अयोध्यापुरी में, अउ अयोध्या में फेर पदार्पण होही, त हमन गिरबोन। हे नी, वरुण देवता उमड़ जही, पवन देवता उमड़ जही। हव, अपन अपन खुशी सब ल व्यक्त करना हे। ये सब सहयोग तो हे, अउ सबके सहयोग रथे तब तो बनथे। कइसे? देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। अउ सबके दया होथे तब इसने भगवत कथा, हाँ, होथे दाई ददा। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आज कथा म गोता लगाबो। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार। अब सुनात नहीं अब, हाँ बस तुमन समझ जाओ, बात खतम। मैं काली पहिली बताए हंव का, राग भले बिगड़ जाए लेकिन अनुराग नहीं बिगड़ना चाहिए, हे नी? राग भले बिगड़ जाए, हाँ, अउ सब जानत हो, यूट्यूब में देख डारे हो हमर कइसे गला हे अउ कइसे गाथन बजाथन, कोई नावा बात नहीं हे, वो तो दुनिया देखत हे यूट्यूब में, हे नी? लेकिन अब कइसे करबे, जोई राम सोई राम, अब 4 दिन हाँ निकल गे हे, 4 दिन ल भगवान अउ कइसनो करके निकालबे कर। परीक्षा झलोक लेथे भगवान। मैं पहिली दिन बताएंव का, परीक्षित मन, जब कथा करवाई ना, सुखदेव मुनि कथा बोलिस ना, त इसने माइक नहीं लगे रिहिस हो। ओ दारी त माइके नहीं रिहिस, कते लगे हे? बात समझ आथे? न टेंट नहीं लगे रिहिस हो, गंगा टाप में कथा सुना हे, न इसने श्रोता नहीं रिहिस ददा, केवल दुए झन ल सुनाइस हो, परीक्षित अउ ओकर धर्म पत्नी ला। बात समझ आथे? त ओतका बड़ बैरागी हे, हे ना? ओतका बड़ महान तपस्वी। हाँ, संत शिरोमणि सुखदेव मुनि जब दू झन ला कथा सुना सकथे बिना माइक के, त हमर बर तो भगवान ह हजारों के संख्या में श्रोता दे दे हे ददा। बड़ा कृपा करे हे भगवान। हव, अतका पन आवाज जात हे तेला का। हव, कृपा कर दे भगवान। अरे कलयुग में माइक लगही रे, बने तनियाक बोलहू कहे। बात समझ आत हे, हे नी? त अतका दया कर दे हे, ले अउ कतका दया लेबे कथों गा। हव, कृपा करत हे भगवान। उहाँ कोनो परघइया नहीं रिहिन ओला, हव, न कोनो ढोलक बजइया, हे नी, न कोनो ओकर चरण धोइया। वो जो कुछ करे ते परीक्षित ह करे, अउ दुए झन टीक ले बइठे, अउ उच म ल सुनाए। शंकर जी कथा सुनाई पार्वती ल नी, त पार्वती एके झन रिहिस हे, अउ ओकरो नींद पर गे। वो सुनइया सुत गे, वो बोलइया का स्थिति होइस होही कथा। पहिली दिन कथा आप मन ल बताएंव का सुखदेव जनम के, त सुखदेव जनम का होइस, शंकर जी बोलिस, अउ शंकर जी कथा बोलिस ना, त सुनइया सुत गे ददा। पार्वती सुत गे अउ नींद पर गे, तब सुनइया सुत जाही, बोलइया कोन ल सुनही? ओ धन तो घोलहंडा म जीव पर गे, तब ओ सुखदेव जनम हो गे, अउ घोलहंडा नी रतिस नहीं, कोन जनी कामे जीव परतिस। हमर बर भगवान अब्बड़ दया करे हे गा कलयुग वाला मन बर, हे नी? कलयुग जुग नान नहीं, अउ जो नर कर विश्वास। ये जुग सही कोई जुग नहीं हे। हमन अपन जे जुग में जनम ले हन, उही हमर माता पिता हे जी, हे नी? वो सतयुग, द्वापर, त्रेता ले ज्यादा पावरफुल हे कलयुग हा। हव, जगह जगह भागवत, जगह जगह रामायण, जगह जगह यज्ञ, जगह जगह राम सत्ता, सब होत हे नी? हाँ, अउ काली बर अभी ते एको झन रामायण मंडली वाला ल खोज ते खंझेरी बजइया नी मिले तोला, सब बुकिंग हे। भगवान के अतका भक्ति, ते काली बर रामायण मंडली खोज के बता दे मोला। वो नी मिले, वो कहाँ चोच नी लगे हे नी, त अपन घर में पढ़ही रामायण वो। हम नी जान भइया, आज राम के स्थापना हे, आज स्थापना दिवस हे, काली बर रामायण खोजबे नहीं, त तोला मिले नहीं, अउ मिलबे करही त अपन गाँव पढ़ही, तब वही आधा रात के तोर गाँव। बात समझ आत हे? त कतका भक्ति जी हमर कलयुग में। कइसे? अउ सतयुग में हिरण्यकश्यप के मारे सकथे? वो कइसे कइसे भक्त प्रहलाद हा, वो कुम्हारी ल अमरा गे ददा। तब वो मंतर ल पा गे, राम नाम साचा, बिलैती ला बाँचा। अब सुरता करो। कई झन ये मन ल पूछत रहिन कथे, काली काय काय किहिस हे महाराज हा, काय मंतर बताइस भक्त प्रहलाद वाला ला, त अउ बतात हों, गठिया के धर ले रहा। राम नाम साचा, बिलैती ला बाँचा। अब बिलई बाँच गे तब भक्त प्रहलाद ला विश्वास हो गे, तब तो काली अब भगवान के प्राप्ति होइस हे नरसिंह के। ये तय मंतर ल गठिया के धरो, अब 7 दिन में एक ठन मंतर दूहूं तुमन, अब एक ठन मंतर ल सब ल तुमन ल राखना हे, हे नी? अब उही जीवन में काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो चलो ताली बजा के भजन करो, ओकर बाद फिर आगे कथा पढ़ो। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम होना चाहिए। दादा, हे नी? सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे राधे कहो जी संवरिया। हे नी? बेटा, करवा लेबे रे, अब भजन करबे तब ये करेजा मइला रथे ते उद्दर हो जाथे, हे नी? एला मांजे बर का चाहिए? राम नाम के साबुन, कृष्ण नाम के साबुन। कइसे? अही में करेजा उज्जर होथे। हव, हनुमान जी छाती ल चीर दिस अइसे। मोर ला झन देख, मरे बर आए हों का मैं? कई झन मोर ला देखथे, चिरही का दई कही। हनुमान जी ही चिरिस वो, उमन मोला हे नी, कई झन वो बक खा गे, "चीर दिही का दई?" त ये 7 दिन के कथा ल कोन पूरा करही? हमर बड़े बबा ही का? छाती ल चीर दिस हनुमान जी, अउ छाती ल चीरिस तब का दिख गे? ओकर करेजा में एक चैती हे, राम अउ जानकी। कइसे? हनुमान जी अपन छाती ल चीर के देखा दिस, देखो भइया, के हृदय में राम के निवास हे, अउ जेकर हृदय में राम के निवास हे, ते मरही, नी मर सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तय करेजा ल धोबे कामे? राम नाम के साबुन, शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन, डेटॉल, हमाम, लक्स, कइसे? रंग रंग के सेंटेड वाला साबुन। हव, चुपरे बर तेल कई ठन, हे नी? हव, सेंट छींतत हे, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींतथे त भागवत सुने ल आथे आदमी। हव, तीर में अउ बइठी रही, बस्साय बस्साय झन। ये शरीर बस्सौना तो हे, अउ का हे? तब महकही कब? कब महकही शरीर हा? जब भगवान के निवास हो जाही तब, हे नी? आत्मा निर्मल हो जाही तब। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के हृदय में निवास हो जाथे काकर? निर्मल रथे आत्मा, तेकरे हृदय में भगवान के निवास होथे ददा। अउ उहां जेकर निवास होगे, त समझ जो ओकर शरीर ममहाथे, बस्साय नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो, तन ला पवित्र कर लो, मन पवित्र हो जाए, आत्मा निर्मल हो जाए, तब कथा म आनंद हो। जोरदार, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भजन करना है। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम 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 कहो जी संवरिया। राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। भागवत भगवान की जय। जोर से बोलना है, प्रेम से बोल भागवत भगवान की जय, शीतला मैया की जय, जय बोलैया की जय, भागवत सुनैया की जय, अपन अपन दई ददा की जय, अपन अपन घर वाला, अरे तो बुला नहीं, है नी? उही तो असली देवता हे ददा, सौंहत देवता हे। तोर सब इच्छा ल पूरा करत हो, है नी? प्रेम से बोल भागवत भगवान की जय। तो सुंदर आज प्रसंग सूत जी, हाँ, बतात हे सुखदेव मुनि, हाँ, परीक्षित ल बताय लगे, परीक्षित, आज आप ला बामन अवतार के कथा, है नी? भगवान के 15वां नंबर के अवतार हे, बामन अवतार, है नी? 15 नंबर में भगवान के 24 अवतार होइस, अउ 24 अवतार में 15 नंबर में भगवान बामन के अवतार होहे। आज ओकरे कथा आप ला श्रवण करहूं, कथे प्रभु, ये लीला ल मैं जानना चाहत हों, सुनना चाहत हों। देख, इच्छा करत हे कि भगवान के कथा सुने बर इच्छा करबे, तब वो कोई ह व्यक्त करथे। ये दे। तो बामन अवतार के कथा, अब बामन अवतार काबर लीस भगवान? दुनिया के भार ल हरे बर, है नी? ये दे, त गा। सुंदर राजा बलि, हाँ, बड़ा धर्मात्मा, काकर पौत्र हे वो ह? प्रहलाद के, हाँ, प्रहलाद के बेटा विरोचन, अउ विरोचन के बेटा बलि, हाँ, राजा बलि। अउ अतक प्रतापी हो गे, ते धरती ल पूरा जीत डारे हे, इंद्र घलोक हार गे ओकर संग युद्ध में, अउ पूरा धरती के राजा बन गे। कोन ह? राजा बलि। अउ अतका दानी हे, है नी, जे ओकर द्वार में आ जाए, हाँ, उही ल दान दे देगा। हाँ, जे मांग लेते हैं, गौ दान चाहिए, अश्व दान चाहिए, हाथी, स्वर्ण चाहिए, जमीन जायदाद चाहिए, क्या चाहिए बोलो? कइसे? अइसे दानी। आजकल हमन दान करबो नी, कोनो आई जही त 1 किलो चाउर ला दे दे रे, अउ खेद दो दा। जे पाथे ते आथे, दई बाबा बने हे कहाथे। हमन गारी दे देथन, है नी? अउ वो बलि ह, जे आगे जो का चाहिए बोल, पूरा पृथ्वी के मालिक हे जी। हाँ, अइसे दान करे राजा बलि, काबर, काकर अंश हे वो ह? प्रहलाद जी भगवान के, है नी, गोद में बइठ गे, नरसिंह महाराज के आशीर्वाद मिल गे। प्रहलाद के बेटा विरोचन अउ विरोचन के बेटा बलि। हाँ, अउ ओकर पत्नी के नाम विंध्यावली। जइसे बलि हे, तइसने वो ओकर नारी हे गा। हाँ, सुमति रथे, तेकरे घर में लक्ष्मी के निवास रथे। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखो। राजा बलि काबर अतका दानी बन गे? नीच रतिस, ओकर कर श्री नी रतिस, लक्ष्मी नी रतिस, ते कोनो ल दान देतिस? अरे सोच ना भाई, तोर कर कहींच नहीं हे, त कोनो ल कहीं दान दे सकबे ते? मुड़ी ल डोलाव। रही तब तो देबे। अउ वो चीज का मांगत हे, सामने वाला का मांगत हे, अब ते तोर इच्छा से मांग, तेला दुहूं कहात हंव, त तोर कर नीच रही त अउ मांग दिही त दे सकबे? त राजा बलि कर हर चीज के व्यवस्था। हाँ, लक्ष्मी जिहाँ साक्षात हे, उहाँ का चीज के कमी हे? त पति अउ पत्नी में सुमति रिहिस, अउ सुमति रहा तेकरे घर लक्ष्मी के निवास रथे। हव, तो घर में सुमति राखो, हर हट कट कट झन हो, खाए के जुआन झंझट, लइका ल नहाए के जुआन झंझट, है नी? हव, अउ कहीं करत ह ततका जुआन झंझट, त झंझट होबे तेकर घर लक्ष्मी थोरे रही, सुमति राखो। हव, एक झन पिता रहय गा, ओकर सात झन बेटा, सात झन, अउ सात झन बेटा, अउ सात झन बहू, अउ सातों बेटा में सुमति, बहू मन में सुमति, अउ डोकरी डोकरा मन सूत के उठे, अउ सातों बेटा ल काम तियार दे, ते उहाँ जाबे जी, ये काम ल करबे, हव पिताश्री, ते उहाँ जाबे, ये काम ल करबे, सातों के सातों बेटा मन ल काम तियार दे, अउ काम तियारे त काम में चल दे ओमन, सातों बहू मन सेवा करे डोकरी डोकरा के, हव, माता पिता के, अउ सुमति से शाम के सकलाए सबो झन, तब एके संग भोजन पाए। ओदे नी आहे गा, कथे ले अगोर ले आन दे, वहू मन ल त खाबो। हव, ले न गा, वो खा लिही वाला बात नहीं, आन दे, वहू काम में गे। अउ संघरही तब खाबो संघरा, अउ संघरा बइठ के भोजन ही करना चाहिए घर में, एके संघरा। हव, एक संघरा भोजन पाबे ना, ओतकी जुआन तो प्रेम बढ़थे, एक दूसरे ल देख के खात हस, है नी? हव, अउ खोली में भीतरा खाए नी, समझ झंझट शुरू होही। हाँ, मैं पोरसहूँ, वो राजरानी वहाँ खोली में खुसरे। झंझट शुरू होथे ना। हाँ, त देरान जेठान हो, एक झन ले दू झन देरान जेठान हा, तब ऊंचे जीवन ला बिता, एके संग रहना हे, है नी? सातों परिवार में पूरा सुमति हे, लक्ष्मी के निवास रहे उंकर घर में गा। एक दिन डोकरा सुतिस नी, तब लक्ष्मी प्रकट हो गे। लक्ष्मी माता कथे, बेटा, दुनिया भर ह मोर, है नी? हाँ, सब बेटी बेटा हे, तोरेच घर थोरे रहूं गा, है नी? त मैं तोर घर ले जहूं कहत हंव, त का वरदान मांगबे, मांग ले किहिस गा। लक्ष्मी माता प्रकट हो गे, डोकरा सुते हे तेकर कर। हव, प्रकट हो गे, कहे लग गे, तोरेच घर थोरे रहूं, दुनिया संसार ह मोर बेटी बेटा हे। अउ सब ला लक्ष्मी के जरूरत हे, त तोरेच घर थोरे रहूं मैं, तोर घर ले जाहूं, अउ का वरदान मांगबे तेल मांग ले। अउ मांग ले किहिस तब तो कहे लग गे, कोन हा? वो सियनहा कथे, दाई, मैं एके झन कइसे मांग लेंव? मोर अउ बेटा हे सात झन, सात झन बहू हे, मोर पत्नी हे, हमन कोई काम ला करथन त सुमति से करथन। त एक काम कर दाई, आज भर रुक जा, काली भले चल देबे, मैं बिहनिया पूछहूं का मांगहूं तेला। लक्ष्मी कथे, ले बेटा पूछ लेबे, आज भर अउ रुक जथों। लक्ष्मी माता रुक गे। होत बिहनिया सबो झन बइठिन, तब कहे लग गे, भइया हो, हव, ओकर लड़का मन ला कथे, हव, काली लक्ष्मी माता प्रगट हो रहिस जी रात के, अउ कहे, तुंहरेच घर नी रहंव मैं ह, अउ दूसरा घर जहूं कहिके, का वरदान मांगबे त मांग ले कहिके कहे हे बेटा, त मैं एके झन नी मांगेंव, तुंहर राय पूछत हों, का चाहिए बोलो। बड़े बेटा कथे, 2-4 कुंटल सोन नी मांग ले रहते गा, पूरे रहतिस वो, 2-4 कुंटल स्वर्ण मांग लेते। एक झन कथे, वाह, हीरा मोती ज्यादा कीमती यार, ओला मांगही 2-4 बोरी। हाँ, एक झन कहाथे चांदी मांग ले, एक झन कथे धन दौलत, एक झन कथे घर कुरिया, कपड़ा लत्ता, कीमती जेवरात मांग लेते। सब झन बतइन, त सब ले ओकर छोटे बहू रहय ते हा चुपे रहे रहय गा। तब कहे लगे ओकर ससुर कथे, बेटी, तहूं त घर के सदस्य आस, का मांगबो बता? अब तुमन तो बड़े मन गोठियात हो बबा, मैं का कहूं? नहीं, नहीं, बोल, तोरो अधिकार हे, अउ सबो के सुमति होही ते चीज ला मांगबो। अइसे किहिस तब, अब मोला पूछत हो त एक ठन बतात हों। हाँ पिताश्री, कथे, काय? वो लक्ष्मी माता ल कहींच मत मांग, कुछ मत मांग। अउ रहय ते मन कथे, त वो तो मांगे ल कहे हे बेटी, कहींच नी मांगहूं त कइसे बनही? वो मांगे ल कहे, त मांगे ल कहे त एके ठन मांगबे पिताश्री। कइसे? हमर घर में सुमति रहय, हाँ, भले गरीब रहन, एक कौंरा ल भात ल बांट के खाबो नहीं, एक ठन सीथा ल, लेकिन घर ह टूटे मत। जइसे अभी चलत हे हमर परिवार सुमति में, तइसने सुमति हमर में रहय, उही वरदान मांगबे, तहन भले जही चल दिही। लक्ष्मी माता ह किहिस गा, गांव भर भर के मन कहे लग गे, छोटे बहू कहाथे, जोरदार कहाथे जी। हव, कतको संपत्ति अउ टूट गेन हमन परिवार, त का मतलब? तेकर ले भले गरीब रहन, एक ठन सीथा ल बांट के खाबो नहीं, दुख ल भले सहि लेबो, लेकिन परिवार एक जगह खड़े रही। अच्छा कहाथे छोटे बहू, इला मांगबे पिताश्री किहिस। ले बेटा, का होही, इला मांगहूं। रात के फेर प्रगट होगे लक्ष्मी, एती ल देखना, वो लक्ष्मी प्रगट हे, अंते ल देखथस। लक्ष्मी माता प्रगट होगे, अउ प्रगट होइस तब, हाँ, डोकरा माता कथे, प्रणाम माता जी, कथे, खुश रह। का किहिन तोर बेटा मन? बड़े बेटा वा सोन मांग कहत रहिस, 2-4 कुंटल, मंझला वा हीरा मोती, धन दौलत, कपड़ा लत्ता, महल अटारी, त कते ल मांगहूं कहथस? त सब ले हमर छोटे बहिनी, हाँ, बहू ह कहे हे, दाई, कइसे? ओला कहींच मत मांगबे कहिके। त मैं त वरदान दे बर आए हों बेटा, हे नी? अउ कहींच नी मांगबे त कइसे बनही? बोल, मैं दर्शन दे हों ते विफल नी होय। का चाहिए बोल? अइसे किहिस त एके ठन वरदान दे दे दाई। कइसे? हमर परिवार में सुमति रहय, सुमति। हव, हमन टूटन मत। मरत जियत ले एके संघरा रहन, एके हांड़ी म खान, हे नी? भले गरीबी स्थिति रहय, एक जुआर खाबो नहीं, एक जुआर खाबो त एक जुआर लांघन रबो, लेकिन हमर में सुमति रहय। इही वरदान ल दे, तहन जाबे ते चल दे किहिस गा। लक्ष्मी माता, अउ कहां जाहूं रे, उंहचे तो रथों मैं ह किहिस। जिहां सुमति तिहिंचे त मैं रथों, अउ कहां जाहूं, मैं नी जा सकूं। मोला ते बांध डारे बेटा, हे नी? जिहां सुमति रथे, उहां जीवन भर मैं ओकर साथ देथों। हव, अब ते त अच्छा चीज ला मांगे, सोन मांगते त मोला नी पाते, दरिद्री हो जातिस तोला। कइसे? मैं पहिली बताएंव का, दरिद्री के धन में कलजुग के निवास होथे। परीक्षित के मुड़ी में बइठिस नी कलजुग ह, कते कर, काकर सोन ए वह, जरासंध के मुकुट ए। हव, अपन पुरखौती मुकुट ल पहिरही तब तक ठीक रिहिस हे, अउ जरासंध के मुकुट ल पहिरिस नी, कलजुग झपा गे ददा। ये त दरिद्री के धन हा नी पूरे, घर में सुमति के धन राखो, दरिद्री नी। कतको करोड़ों के संपत्ति तब ले मन हा भुला हे, अउ मिल जातिस, अउ मिल जातिस, उही तो दरिद्री, अउ का। अउ उहां कलजुग के निवास होथे, अउ कलजुग आथे तब, हे नी, कहां के लक्ष्मी रही, वो लक्ष्मी चल देथे उहां ले। धन दू प्रकार के हे, एक ठन शांति लक्ष्मी अउ एक अशांति लक्ष्मी। अलक्ष्मी कथे वो छोटे बहिनी ओकर, काकर? लक्ष्मीच के। हव, लक्ष्मी माता बड़े अउ अलक्ष्मी छोटे। हव, अब एक दिन वो जिहां अलक्ष्मी कहां कहां रथे, जहां शंखनाद होथे उहां नी रहय, भगवान के पूजा होथे उहां नी रहय। हव, वो मोला बस्साथे दई वो अगरबत्ती ह कथे। लक्ष्मी के बहिनी हे, लेकिन विपरीत हे, संस्कार ह अलग हो गे हे। त कहाँ रथे वो ह? है नी? हाँ, पीपर पेड़ के जड़ में निवास करथे वो ह। जड़ में। दरिद्री ल दूर करना हे, त पीपर के वृक्ष में नारायण अउ लक्ष्मी के निवास हे, उही में जड़ में पानी रुको दे, आशीर्वाद देथे, दरिद्री दूर होथे अउ लक्ष्मी के निवास होथे। एकरे सेती तो कई झन मोला कहीं पुरतेच नहीं हे बबा, कतको कमाथन धरता धरेन परता परे, त ब्राह्मण देवता मन कहत रथे, अउ पीपर के वृक्ष में पानी रुकोते। तब पीपर के वृक्ष में पानी रुकोबे, त वहाँ टीप में थोरे रुकोबे, जरीच में रुकोबे ददा। त जरी में काकर निवास हे? दरिद्री के, अलक्ष्मी के। अउ ओला पानी रुकोबे नहीं, तहन वो छोड़ देथे, "ले रे, मोर पूजा करत ह, तुहाँ घर नहीं रहा बेटा, दूसरा घर जहूँ," कहे। अउ दरिद्री घुरथे, तब लक्ष्मी के निवास होथे, तब वो मेहनत से कमात ह, तेहा पुरथे। ये बात। श्री निवास रहय काकर घर? राजा बलि के घर में। हाँ, लक्ष्मी के निवास हे। समय बीतत हे, उही समय में शुक्लाचार्य गुरु यो, दैत्य गुरु शुक्लाचार्य, वो पहुंचे लग गे दादा। तब गुरु हमारे सवैया, घर घर बजाविए बांसुरिया। गुरुजी कमंडल धरे हे, माला धरे हे, अउ पहुंचे लगे गुरु गा, प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु, आव, आव," है नी? गुरु के चरणामृत ले लग गे। गुरु कोन हो हे ददा? वो पारेच करे बर गुरु बने हो, चाहे दैत्य गुरु हो, चाहे देवता मन के गुरु हो, चाहे मइनसे मन के गुरु हो, गुरु कोई ल बनाव, वो प्रणामेच करे के हो, अउ वो तारेच बर गुरु बने हो। हाँ, प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम करे लगे राजा बलि ल, कथे, "बलि, ते तो त्रिलोक विजेता हो गे, है नी? ये धरती पूरा राजा बन गे हा, लेकिन एक काम अउ कर।" "कइसे?" "ते यज्ञ के अनुष्ठान कर, अउ यज्ञ के अनुष्ठान करबे ना, तब इंद्र के पद प्राप्ति होही।" राजा बलि कथे, "सही कथस गुरुजी?" कथे, "हव, इंद्र के पद के, हव, तोल प्राप्ति हो जही।" "त के ठन जग करे लागही महाराज?" कथे, "100 जग। 100 जग पूरा होही ना, तहन इंद्र के पद ह तोल मिल जही, ओला कोई रोकने वाला नहीं हे। हव, निर्विघ्न, हव, 100 जग ह पूरा हो जाय।" कथे, "तब कब से शुरू करबो?" कथे, "आजेच ले, है नी? हव, आजे ले जग शुरू। हव, काम करे बर कोई मुहूर्त देखे के जरूरत नहीं।" संत महात्मा मन कहाँ के मुहूर्त देखत रहतिन पहिली? जंगल झाड़ी में बिचारा हते हे, ओ दारी कैलेंडर ल फलेंडर कहीं नहीं रहिसे। अब तो कैलेंडर ला देखत हन, ओ दारी कहाँ कैलेंडर? वो बइठ गे, आँखी मूंद के देख दिस ते कैलेंडर के बड़े बबा हे वो। हैं? अब अइसे अइसे अभी वैज्ञानिक हे, अइसे अइसे संत महात्मा मन ला ज्ञान हे, त 10 साल के एक एक घांव कैलेंडर बनथे, 10 साल के। हव, वो काशी बनारस जाबे त बड़े बड़े महात्मा मन रखथे हो। 10 साल के भविष्यवाणी हो गे हे अउ कैलेंडर बन गे। हमन राखथन ते साल भर के कैलेंडर हे, उही चैत आही तहन फेर बदलबो, है नी? साल भर के वाला में। अब वो मन बड़े बड़े महात्मा मन 10 साल के भविष्यवाणी कर रथे, हैं? ये बात नानमुन बात हे, कतका बड़ बड़ ज्ञानी। अउ उही ल देख के वैज्ञानिक मन हा, हमन अइसे करो, वो पहिली चीज हो चुके हे भइया। हव, वेद पुराण कहाथे तेला आदमी पतियाय नहीं। अउ कोनो विदेश के वैज्ञानिक मन अइसे बनवा, वो वैज्ञानिक बना, ओकर ददा ल बनाही, वो वैज्ञानिक ल भगवान बनाय हे का? बात समझ आथे? अरे मइनसे ल कोन बनाय हे? मइनसे ल ज्यादा दिमाग ओकर करे, उही तो बनाय हे, दुनिया ल चराचर ल चलाथे, है नी? त ओकर ले ज्यादा दिमाग वाला हो जाही का मइनसे ह? त भगवान के दिमाग हे अउ भगवान ह देने वाला हे, अइसे कहिके आदमी ह ओकर ऊपर समर्पण नहीं हे। हम करे हन, हम कइसे? मैं पता लगाय हंव, चंद्रमा में यान ल मैं भेजे हंव कथे। कइसे? त पहिली कतको चल दे, वो तो इसने चल दे, चंद्रमा में पहिली उड़ात ले। नानमुन बात हे, है नी? ये सब बात। पहिली के संत महात्मा मन नानकुन पावरफुल रहिन गा, आराधना करे, भगवान के आराधना करे, चल दे ओमन। हव, कोनो देवता ल बलाय त ओला आना पड़ी। हाँ, तोला जाय के जरूरत नहीं हे, वो देवता तोर करा जाही। नानमुन विज्ञान हे। कतका बड़ रसायन धर रहिन, अउ सबले बड़े वैज्ञानिक अउ रसायन कोन धरे हे? हनुमान जी महाराज। तब राम रसायन तुम्हरे पासा, ये बात हे, राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन अइसे रसायन हे वहा, जे कहि दिही ते हो जाही। अतका बड़ वैज्ञानिक हे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब वही हे तो भोलेनाथ हे तो शंकर जी बने हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। राम के काज ल पूरा करे बर हनुमान जी बन के आगे ओहा। जतका ये पात्र हे ना, हाँ, रामायण में ये बेंदरा भलवा बने हे, ते मन कोन हे? हाँ, सब, हाँ, देवता हे ओमा। हाँ, आगे भागवत कथा मिलही, जतका कन्हैया के सखी हे, गोपी हे, ये मन कोन हे? ये मन सब साधु हे। हाँ, तब तो भगवान ल देखे बिना नइ रह सके। भगवान के भाव अलग हे, अउ वो गोपी मन के भाव अलग हे, अउ हमन समझइया मन समझत हन ते भाव अलग हे। कथन कन्हैया बिना नइ रह सके, वो गोपी मन, हे? वह ओकर घर वाला हे, तब ले वह पति रूप में ओला पाना चाहत हे। त वो कोन हे? वह जगतपति, काली बतात रहे हों का, तीन पति होथे कहिके, हे नी? वो पति ह लुगरा कपड़ा न नइ आय, अउ वो जगतपति ल मांगत हे, ते ह भवसागर ल पार लगइया हे। त जगतपति के आराधना करे ददा ओमन, गोपी मन, हे नी? अब आगे भगवान के काली जन्म होही, अउ जन्म होही तेकर बाद कृष्ण लीला शुरू होही, तब वो पार पता लगही कि वो सखी मन कोन हे, हे नी? राधा का हे? हाँ, राधा कृष्ण का चीज हे? तेकर सेती वो, ओकरे सन में ओकर पूजा होथे। अउ तो ओकर अउ पटरानी रहिस, रुक्मणी सन में नइ हो जातिस? काबर नइ हो? हे नी? तो कल कथा ओकर चलही। हाँ, आगे अब एके दिन थोरे सब ल बता देबो न वो, धीरे धीरे चलथे सब। तो सुमति राखना जीवन में जरूरी हे। पति अउ पत्नी राजा बलि अउ विंध्यावली दोनों झन यज्ञ अनुष्ठान में बइठ गे ददा। बिना पत्नी के यज्ञ सफल नइ होय। हाँ, तब तो गांठ जोरा हे, तब तो गाना बने हे, सातों जनम में, तोर एक जनम में ठिकाना नइ हे, सात जनम ह काबर सफल होही? पति अउ पत्नी में सुमति रहा, पूजा करा, गांठ ल जोड़ के पूजा कर, त तो सात कसम खाय हस। आजकल कहाँ पाबे, बड़ा गड़बड़ हे ददा। हव, पति ल पहिली भोजन देना चाहिए, त कहाँ पाबे, पहिली अपने दमोर दांत। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ायल गे हे, देखत रह। कमाय धमाय रहे, खाय के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे, तेको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आ। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर खाबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे ल लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जही, खाय ल नी देस कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे अतका अकन खाथे कहिके, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, पति जूठा परसादी। कइसे? उमे हेर अउ खा, पति जूठा परसादी महापरसादी हे, अउ उमे हेर अउ ते खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई, अब महाराज तो किहिस दई, त मंदवा के थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नइ हे। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप हे, कहाँ के जूठा ल खाबे ते। त अब्बड़ कल्लई, हमर गांव क्वारंटाइन में रखे रहिन गा, सब भट्ठा लइन ते मन ला, बाहर कमाय ल गे रहिन ते मन ला, हाँ, स्कूल में राख दिन गा, झिल्ली में दे भात ला, ये दे खाव कही, थारी म खवइया झिल्ली म खही वो, बांच जाय कोंटा कोंटा में, तेला फेंके, ओला कुकुर देखत रहय। कुकुर हा, वो जाय अउ खाय। मैं कहांव, "हे भगवान, ए मन मरही त मरही, ये काबर खात होही?" कही, एक ठन कुकुर नी मरिस। ओ, भगवान सब बर हे भाई, हाँ, वो लोग उही म जीना हे। हाँ, पार्टी हो जाथे, शादी हो गे, ते कुकुर मन सब उकर घर पार्टी हे आज यार, जाना हे के। देख, अउ वो जूठा ल खा के तोला धन्यवाद दे दिही, नानमुन बात हे। वो जूठा ल खाही अउ तोला धन्यवाद दे दिही। अउ आदमी ह, ते ओला बने बने खवा दे, खीर पूड़ी सब, हे नी? दार ह रब गे रिहिस यार, कहि दिही वो। कतको खवा मइनसे ला, हव, लेकिन वो तोर कुछ न कुछ नुक्स निकाली दिही जी। हव, खाए के जौन जोरदार हे भइया कही, अउ गली म निकलही तहन, कहूँ खाए ल गे रहे जी, कथव, दार ह रब गे रिहिस का? त काबर खाए? खा भी लेना ओकर, हे नी, बदनाम भी कर देना, अइसन थोरे हे भइया। जो भगवान तोला दे दे हे, जो भी मिले प्रणाम कर अउ खा, ये बात हे। अउ कुकुर मन, आरू कोनो ल देथन, जूठा ल फेंक दिही गा, ए दे। वो पतरी फेंकथे तेल देखत, चलो रे, फेंक डारिस कही। अउ दौड़ही अउ जाके चांटथे, एक ठन सीथा ल खा के तोला आशीर्वाद दिही, वाह भइया, अच्छा करे हमन ला खवाए ते, जा तोर घर में भगवान के निवास हो, हे नी, लक्ष्मी के निवास हो। वो कुकुर मन ह जूठा ल खा के आशीर्वाद देथे, हमन मइनसे ल आरू ल खवाथन ते आशीर्वाद नी देथे। इसे कतक पन जीव हे ओमा। वो कोरोना वाला जूठा ल खा दिस तभो ले एको ठन कुकुर नी मरिस, हे नी, अउ मइनसे ह डर में मर गे। दूसरा ल कोरोना, दूसरा डर में मर गे, बबा कोरोना हो गे ला कही। ता एक ठन गाना बने रिहिस पहिली, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। कई झन डरे मर गे। अब मरे बर डर रही ते भगवान ल पाही। कइसे? मरे बर डराथे ते भगवान ल नी पाय। भक्त प्रहलाद चिता म बइठ गे। काली कथा सुने हो, भक्त ध्रुव जंगल में चल दिस। सबरी माता जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। प्राण ल सौंपिस त तो भगवान मिली, बिना प्राण ल सौंपे भगवान नी मिले। हव, जे मरे बर डराथे तेल भगवान नी मिले ददा। अउ अंतिम कगार में ही भगवान के प्राप्ति होथे, ए बात हे। तग पावन परम पुनीत। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। राजा बलि यज्ञ करे शुरू कर दिस। यज्ञ सफल होत हे, एक से एक यज्ञ पूरा हो जात हे। 99 यज्ञ, हाँ, पूरा हो गे ददा, हाँ। अब 99 यज्ञ पूरा होइस ना, त 100वां नंबर के यज्ञ ला पूरा करे बर फेर अनुष्ठान करत रहय वो, हाँ। ओतकी जुवार देवता मन चले लग गे, बृहस्पति, देव गुरु बृहस्पति के साथ में भगवान नारायण कर पहुंचत हे। ताजा क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी। सांप, एती देखना हो, सांप निकले हे। हजार मुड़ी सांप में भगवान शयन करे हे। हाँ, शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, सती नारी। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, ओ नी लगड़ाय गा, रात भर ले भई आराम कर कहे। कइसे? पति चरण सेवा, अउ चरण सेवा करथे। हाँ, पति चरण सेवा करत रहा लक्ष्मी, ओतकी जुवार जम्मो देवता पहुंच गे, अउ जम्मो देवता पहुंच के जाके, हाँ, स्तुति करे लग गे, भगवान, है नी, हमर दुख ला हर देते, 100 जग पूरा होही तहाँ राजा बलि इंद्र पद ला पा जही। कइसे? भगवान नारायण कथे, "भाई, त कर्म करही ते पाबे करही का?" वो कर्म करत हे बिचारा, यज्ञ करत हे, अउ यज्ञ करत हे, ओमे विधान हे, 100 जग पूरा करही ते इंद्र के पद ह मिलही। अब 100 जग वो पूरा करही तब इंद्र के पद मिलना हे, स्वाभाविक हे, ओमे ईर्षा का बात हे? तो मन देवता मन घलो कर्म करो, तहू मन ला फल मिलही। भगवान हा नी देखे, एदे राक्षस हे, एदे देवता हे, एदे पशु हे, अइसे बात नहीं हे। जइसे कर्म करथे भगवान उही ल ओकर आशीर्वाद देथे। चाहतिस ते भक्त प्रहलाद हा राक्षस कुल के, कइसे? एकर ददा ह मोर सन बैर करत हे कहिके ओ लइका ल दर्शन देतिस, भगत बनातिस, नी बनातिस। लेकिन भगवान जो कर्म करथे, फल ल बरोबर देथे। सब पर मोर बराबर दया, वो पापी ततको तेकरो बर ओतकी दया, अउ जे धर्मी हे तेकरो बर ओतकी दया। हाँ, कर्म के हिसाब से भगवान ओला फल दे देथे ददा। जो बोएगा वही